बहुजन समाज पार्टी के सच्चे सिपाही बड़े भाई रामबली यादव जी की धर्मपत्नी श्रीमती चंदू देवी जी, जो कि वार्ड नंबर 26 से बहुजन समाज पार्टी की समर्थित जिला पंचायत सदस्य की उम्मीदवार हैं। जिनका चुनाव निशान उगता हुआ सूरज है। बड़े भाइयों, युवा साथियों, माताओं, बहनों, बुजुर्गों से आप सभी से आशीर्वाद की कामना करते हैं। देखा आयल चुनाव के बहरिया, जिला गाँव घर है लहरिया। देखा आयल चुनाव के बहरिया, जिला गाँव घर है लहरिया। उगता सूरज चुनाव निशानी, जिला पंचायत लड़तानी। गौरा खुर्द के चंदू देवी के अब की विजयी बनावे के बाद। उगता सूरज चुनाव निशानी पे मुहर लगावे के बाद। देखा आयल चुनाव के बहरिया, जिला गाँव घर है लहरिया। उगता सूरज चुनाव निशानी, जिला पंचायत लड़तानी। गौरा खुर्द के चंदू देवी के अब की विजयी बनावे के बाद। उगता सूरज चुनाव निशानी पे मुहर लगावे के बाद। चंदू देवी रामबली यादव, चंदू देवी रामबली यादव, बहुजन समाज पार्टी, बहुजन समाज पार्टी, मायावती दीदी, चंदू देवी। गौरा खुर्द के चंदू देवी, जिला पंचायत लड़तानी हो। उगता सूरज चुनाव निशानी, सबके बतावा कहानी हो। बसपा के समर्पित बहानी, वार्ड 26 से लड़तानी। जेकर पति रामबली यादव जी, जेकर पति रामबली यादव जी। गौरा खुर्द के चंदू देवी के अब की विजयी बनावे के बाद। उगता सूरज चुनाव निशानी पे मुहर लगावे के बाद। रामबली यादव भैया बीड़ा उठौले बानी हो। भैया बाबू माई बहनी से ओटिया मांगतानी हो। उगता सूरज चुनाव निशानवा, यह निशान पे लगा के मुहरवा। रामबली के शान बढ़ैया, बसपा के शान बढ़ैया। गौरा खुर्द के चंदू देवी के अब की विजयी बनावे के बाद। उगता सूरज चुनाव निशानी पे मुहर लगावे के बाद।
देवी के अब की विजयी बनावे के बा। उगता सूरज चुनाव निशानवा पे मुहर लगावे के बा। आइल चुनाव के बहरिया जिला गाँव घर है लहरिया। उगता सूरज चुनाव निशानी जिला पंचायत लड़तानी की गौरा गौरा खुर्द के चंदू देवी के अब की विजयी बनावे के बा। उगता सूरज चुनाव निशानी पे मुहर लगावे के बा। सूरज चुनाव निशानी पे मुहर लगावे के बा। उगता सूरज चुनाव निशानी पे मुहर लगावे के बा। मुहर लगावे के बा।